सुनो, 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 जेन जेन ला रामलीला में भाग लेना हे, तेन तेन हा चूल्हारी घर के पास पहुंच जाओ हो। देखे रे भाई भकनन, यहू सारा डोकरा हा आधा अधूरा हांका पारत हे। कैसे रे भाई बोचकू, कैसे? अरे भाई, के बजे आना हे तेला बताएच नहीं हे। अरे, टाइम बताए बर भुला गे रहेंव ना, 10 बजे आना हे सब झन ला। सुनत हस फुलवा बहिनी, ए साल के सीता ना मैं बनूंगी, मैं। ले न बहिनी, 10 बजे जाबो, तहन बताही कोन कोन काय बनही तेला। हाव, हाव, तहूँ बने कहत हस। बता रे भाई बोचकू, ए साल के राम ना मैं बनहूँ, मैं हा। त सारा मोर थोथना हा तोला रावण कस दिखत हे। हाव, मतलब नहीं, ले रे भाई, ए साल का होही लक्ष्मण बन जबे ते हा। अउ मैं हा रे भाई, मैं हा ना हनुमान बनहूँ, हनुमान। चलो दई चलो, जल्दी नहा के जाएंगे हम लोग भी। सुन ना फुलमती बहिनी, जल्दी नहाबे ना, हाथ गोड़ ला लगरत मत बैठे रहिबे। हाव ना बहिनी, हाव, नहीं लगरूंगी ना आज मैं। चलो ठीक हे, 10 बजे पहुंच जाहू रे बाबू, सबो झन। हाँ। चलो रे, बताओ, कोन कोन काय काय बनहू तेला? मैं ह राम बनहूँ गा, कका। वाह रे साले, पिछले साल बनाए रहे हन, त रावण में आगी लगात लगात अपने धोती में आगी लगा डरे रहेस। मैं बनहूँ गा, मैं बनहूँ राम। हाँ त ले, एकाध ठो डायलॉग वायलॉग सुना। या, मोला त नहीं आय गा। डायलॉग नहीं आय त राम का निपोर के बनाबो तोला? मैं बनहूँ गा राम, मैं हा। चल रे भकनन, डायलॉग बोल एकाध ठो। अरे दुष्ट मानव, युद्ध के लिए तैयार हो जा, अभी तेरे को कुछ खवाता हूँ। अरे बाबू, वो दुष्ट मानव नो हे, दुष्ट दानव हरे। और अभी तुझे कुछ खवाता हूँ नो हे, अभी तुझे युद्ध में मजा चखाता हूँ हरे। हाँ, हाँ, हाँ। अरे दुष्ट दानव, युद्ध के लिए तैयार हो जा, अभी तेरे को मजा चखाता हूँ। वाह छोटे, बढ़िया, 20 दूहूँ। वाह रे भकनन, वाह, बढ़िया। ए साल राम बनबे बेटा तेहा। और मैं हा ना सीता बनूंगी। ठीक हे फूलमती भौजी। अउ मैं का बनहूँ त गा? तोला सुर्पनखा बनाबो ना, अउ कका रावण बनाबो। काबर रे, मैं काबर बनहूँ रावण? का हे कि ना, तोर बॉडी अच्छा हे कका, तेकर सेती ना तोला रावण बनाबो सोचत हन। ले बे, चलो ठीक हे, सब अपन अपन तैयारी करके आहू रे बाबू हो। हाँ, हाँ, हाँ। दो बासी हवे चिन्हारी।